तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला मोर नया ब्लॉग वीडियो में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज कमरछठ त्योहार हे अउ जेन माता मन ह अपन लइका मन बर उपास होहा, तो जम्मो माता मन ला अउ लइका मन ला घला बहुत बहुत शुभकामना कमरछठ त्योहार के। संगवारी हो, अभी मोला ना बहुत कन अभी काम करना हे, यानी कि काम के मतलब पूरा पूजा के अभी तैयारी अभी करना हे। तो चलो संगवारी हो, चलो चलथन अभी अपन पूजा के तैयारी करे बर। एती बर मैं बनाए हूँ दूध के चाय। अउ दूध ला ना एमा रखे हूँ ये दे, अउ ज़्यादा कन ले दूध नहीं पाए हूँ, जैसे कि आप सब पता होही कि आज भैंसी के दूध में ही पूजा पाठ किए जाथे। अउ एती बर हवय पसहर चावल ह, पसहर चावल ह हे, अउ एती बर हवय मिर्चा ह, अउ दही ह हे। ये शाम के फरहार बर एमे रंग रख दिए हूँ। अउ अभी ला हे मोर सास ह। एती बर लाइस हवय बहुत कन ले, एती बर लाई, अउ लाई के त्योहार ही हे। ये दे एती बर लाई मस्त, अउ मउहा, यही मउहा भी रहिथे। अउ तेमा का चीज हे? धर तो दादू, धर ना, धर ना कैमरा। का चीज लाए दादू? एती बर पांच प्रकार के पूरा ए दे अनाज ह रथे, पांच प्रकार के अनाज ह। अउ एला ना चढ़ाए जाथे, ए लाई के साथ म दनोरा म रख के एला अभी मतलब जोरहूँ, ओकर बाद फिर पूजा के स्थान म जाके फिर चढ़ाए जाहूँ। अउ एती बर पूरा ए दे डब्बा म लाए हेवय, थोड़ बहुत घला। अउ संगवारी हो, एती बर सब सामान ला एक जगह रख के अब मैं एती बर लगाहूँ आलता। आलता लगाहूँ, अउ आलता महू लगाबे ना तो बहुत अच्छा लगे। अउ संगवारी हो, अभी बज गए 1, अउ 1 बजे मैं एती बर चूड़ी ल एती बर मस्त पहन लिए हूँ। एकर बाद अभी ये वाली साड़ी ला भी मैं पहनने वाला हूँ। मस्त लगत हे। मैं ये साड़ी ला भी पहनने वाला हूँ। ये रहिस ब्लाउज अउ ये रहिस लड़का, जेन ह अभी देखत हवय रील। एती करके मैं दिखात हूँ। जे नहीं जानी तेन ओसने टाइम में कही हो। अब एती बर ना, अभी मैं एती बर बड़े वाले पराग में भी जोरने वाला हूँ। लाई एती बर बहुत कन ले लाए हवय, एती बर फूल हवय अउ पूरा एती बर सब सामग्री हवय अउ नारियल हवय अउ धनुष बाण ए दे अउ एती बर गेड़ी, छोटे छोटे गेड़ी, भौरा बाटी भुला गे हवन। अउ ये रहिस चुनरी अउ ये ला मैं ह पीला कर लिए हव। छः छः कलर के सब ह। अउ ये रहिस पसहर चावल। एती बर भी दोना, जेन म भी हमन भरने वाला हवन लाई ला। लाई ला भी भरबो। एती बर सब झन बैठे बैठे हवन। एकर बाद अभी तैयार होबो। अउ बहुत तैयार हूँ। अउ ना बहुत, मतलब ना बहुत, 1-1:30 बज गे का? हाँ, 1 बज गिस होही। अभी कंघी करे बर बैठे हवय दीदी ह, एती बर भारती बैठे हवय। सब ला मिला दो दीदी। सबे लाइन में मत कर दे। हैं? आओ ना। हाँ, तैसे पूरा लाइन में मत कर दे, आधा लाइन कर दे, है ना? एला वही मेरा भरबो, है ना? अब बांट दो। एको ठो मउहा उहा ला दी दे। लेट हो गए हन संगवारी हो, जल्दी जल्दी अब तैयार होके जाबो। 1-1:30 बज गे हेवय, 3 बजे निकल जाबो, तभी साड़ी वाड़ी पहनत ले बहुत टाइम हो जाए, है ना? काला मंगाए हन, झिल्ली बस ला लाबे का। तो संगवारी हो, एकदम फाइनल वाले लुक, यानी कि मैं पूरा एदे फाइनल तैयार हो गए हूँ। तो सीधा पल्ला ले हूँ, तो आप मन ला कैसे लगत हे साड़ी ह, आप मन बताहा। अउ एदे मोर मोर सासू माँ हा, जेन ह एथी बर अभी तैयार हो गए हवय, स्पेशल वाले एखर, ये दे नेकलेस है स्पेशल वाले एखर ह, हमर से भी महंगा वाले एखर ह। अउ ना दीदी ह अभी तैयार होवत हवय, ओती बर तैयारी करत हवय। अउ एती बर अभी पूरा सामान ला हमन जोड़ डारे हवन अउ सब ला रख डारे हन। अउ एकर बाद जाबो हमन ह अभी पूजा करे बर। तो आप मन बने रहिहा वीडियो म। अभी हमन जाबो पूजा करे ला। एती बर फोटो शूट के लिए अभी रेडी होवत हवय। एकर बाद फिर अभी फोटो खिंचवाबो थोड़ा बहुत, ओकर बाद फिर जाबो पूजा म। ए दे, चला। रहिस एक झन अउ लइका के महतारी, अउ ये रहिस लइका। अब अभी जाबो हम, कहाँ जाबो? पूजा करे ला, पूजा करे बर, कमरछठ पूजा करे बर जाबो। ए दे मैं, एथी बर दीदी, एथी बर बहुत टाइम के आज ना हमन ह तैयार हो गए हमन, ये भी तैयार हो के आवत हे। आवत हे। अब लइको लवा। चला। ब्रह्मणेनायोजितं मया देव मंगलं देवेशं। वही में रखो भैया, तो ध्यान कर रहा ना, पदार्थ सामान लेके ध्यान कर रहा महादेव के, भगवान शिव शंकर जी के स्मरण कर। वैष्णवरूपं परं देवी वंदे भक्तावं सदाशिवे। स्नान करा दो घर और तिलक लगा के अर्पण। हरि ओम नमो अनंताय नमः। सिंदूरं शोभनं रत्नं शुभांगनं सुखवरं सुखदां देवं सिंदूरं प्रतिष्ठिताम्। सहित उत्तरा द्रौपदी, सहित उत्तरा द्रौपदी, माई मत्स्य पुत्र पाई। ओम जय हलषष्ठी माई। सहित व्रत प्रभाव से चंद्रवत ने मत्स्य पुत्र पायो, मैया मत्स्य पुत्र पायो। मानवती व्रत कीनी, मानवती व्रत कीनी, माया संग जायो। ओम जय हलषष्ठी माई। ग्वाली ने गोदधि बेची, महिमा कही जाई, मैया महिमा कही जाई। कर पूजा पर मंगलकारी। ओम जय हलषष्ठी माई, ओम जय हलषष्ठी माई, मैया जय हलषष्ठी माई। मन वांछित फलदायनी। तो फोटो खींचई म बियाकुल हो गए। ओही से का। अरे, जमुना, टूरी कति गई या? कति गई? Hello, hello. हाँ, माता मन ध्यान देहा, जेन पहली उपास रहे हे, वो माता हलषष्ठी के पहली उपास रहे हे, वो जोन यहाँ फोटो खिंचवाना है। एथी बर देख आ ले बेटा। हाँ, हाँ। अउ संगवारी हो, एथी बर पूजा करके आ गे ना, एथी बर महाराज जी बर चावल दाल ले जाही अभी माता जी ह। हैं? हाँ, लेके। खराब हो गई है, अब ये एथी बर जाही ये हा महाराज बर चावल रख के। जा। पत्ता नहीं रहिस ओ, नून ल करे बर। हाँ, जा। ए दे, दे, मन मता का दी मन। हाँ, हाँ, सब ला निकालबो। पंखा चालू करना बेटा। अउ बहुत ज्यादा ना गर्मी ह लगत हे, बहुत ज्यादा। देखो, देखो, हम करते हैं। है ना? कपड़ा सूखा कौन करी? वो टूरा नहीं आवा। चलो अब। चलो, चलो। तोर बच्चा मन नहीं आए? अभी कहाँ आएंगे? जानता नहीं से मैं कनिक ऊपर क्या है? ले। चला। आ नोनी। चला। ए, थोकिन पाउडर धरा सारी। पाउडर के, पाउडर धरा। लेना ता बने ता ही भाई। देखा? का खाता? नारियल। हाँ, चला। तब चार झन आ गे हमन, लेकिन खिंचैया कोई नहीं है फोटो। एती बर चारों झन आ गे हमन। नोनी, आन खींचबे जी। हैं? ले आ नोनी, खींचबे फोटो। ये फोटो खिंचइया है, अतका झन खिंचवइया है। अउ संझा हो गे हवय।